आ गेलियो नालंदा खंडहर घूमे ले। सबसे पहले जैसी प्रवेश कैलियो गेटे पर टिकट काउंटर के पास पहुंचलियो और टिकट उकट कटा के अंदर प्रवेश कर गेलियो। इतिहास के विद्यार्थी हो ने तो तोरा एकरा बारे में जानकारी जरूर रहते, पढ़लो किताब उताब में। और ऐसे अगर नहीं पढ़लो तो हम तोरा घुमा देबै आज पूरा नालंदा खंडहर कि कैसे की बनले, कब बनले, के बनल के। तो विशेष हमरा जरे बनल रही है, आगे चला दिखाबो यो। जैसे ही एकरा से बाहर निकलबो, नालंदा खंडहर के यहाँ मैप है, यहाँ से देख के तू पता कर सको हो कि कहाँ कौन चीज है। देखो मंदिर संख्या 3 है, बड़का मंदिर है, दिखाओ एकरा। पहले एकरा पर सीढ़ी भी बनल है, अभी भी बनल है, पहले चढ़े के व्यवस्था हले, लेकिन सुरक्षा की दृष्टि से अब रोक देवल गेलै। और नीचे जो गोल गोल देख रहे हो नी, सब स्तूप है। कोई छात्र के, कोई शिक्षक के जे मैंने यहाँ किसी कारणवश पढ़ाई के दौरान मृत्यु हो गई थी ना, मर गई थी ना, उनकर आत्मा के शांति के लिए यही उनकर बनावल गेलै स्तूप। वही सब गोलका गोलका वही सब है। ये जे गड्ढा देख रहे हो ना, ये दिखा दो एकरा। ये पहले स्नान के लिए बनावल गेलै। यहाँ स्नान जे यहाँ भी छात्र रहल थी पढ़ के पढ़ाई करे ले, उनका स्नान के लिए बनावल गेलै गड्ढा। यही स्नान करल। ये जो देख रहे हो ये दोनों तरफ बनवल है, उधर भी बनवल है। तो एकरा में जो है मूर्ति रहल है बुद्ध के, और यहाँ पूजा अर्चना के लिए वो बन रहे, एक तरह के मंदिर रहे। यहाँ अपना पूजा पाठ भी स्नान के बाद करल थी। एगो गाइड नालंदा के मिल गए थी, उनका से हम जानकारी प्राप्त करो कि यहाँ के कुछ संक्षिप्त में बतेथिन। की नाम होले अपने के? आदित्य कुमार। हम जाने चाहिए तू घुमा रहो सबके, तो कुछ संक्षिप्त में बता दो नालंदा के इतिहास। संक्षिप्त जानकारी यही है कि इस नालंदा विश्वविद्यालय की स्थापना राजा कुमार गुप्त ने 5वीं शताब्दी में किया और लगभग 700 सालों तक नालंदा एक विश्वविद्यालय के रूप में सरवाइव किया। जी जी। इसमें 2 बार इसका पुनर्निर्माण करवाया गया। पहली मर्तबा 7वीं शताब्दी में राजा हर्षवर्धन के द्वारा, 9वीं शताब्दी में राजा देवपाल के द्वारा। 12वीं शताब्दी के आखिरी सालों में बख्तियार खिलजी के द्वारा इसको बर्बाद कर दिया गया। आज एक रूल्स के रूप में नालंदा अपने इतिहास को दिखा रहा है। चलिए जी, बहुत बहुत धन्यवाद। ये सब देख रहे हो ना रूम कमरा, ये सब सब रहे वाला रूम यानी हॉस्टल। ये छोटा एक मंच है, यहाँ जब सब स्नान ध्यान करके जब स्टूडेंट आवल थी यहाँ, तो यहाँ पर से जो प्रोफेसर हलखी यूनिवर्सिटी के, वो कुछ अपना ज्ञान के बात बतावल की और सब नीचे बैठ के ओकरा सुनवल की ग्रहण करवल थी। यही हले जे नालंदा खंडहर के लाइब्रेरी हले, जे 6 महीना तक जब अंग्रेज द्वारा एकरा जला देवल गेलै तो 6 माह तक ही जे है एकरा में जलते रहले। जे भी पाठ्य पुस्तक हले, कुआं हले, एकरे से पानी उनी पिए स्नान करे ले उपयोग हो बोले। पहले मोटर उटर नहीं हले, लेकिन ओकरा सुरक्षा के लिए अब देखो ग्रिल लगा देवल गेलै। एकर गहराई देख लो। ये कोई आम पत्थर नहीं है, ये पत्थर से लाइट जो है रिफ्लेक्ट हो बोले और रूम तक पहुंचोले।